बाबा तबीश्वकर्मा के बाबा अरे बाबा तबीश्वकर्मा के महिमा महान बाटे बाबा तबीश्वकर्मा बाबा तबीश्वकर्मा के महिमा महान बाबा तबीश्वकर्मा के अरे महिमा महान बाटे सब कर कारज सवारी ले सब कर कारज सवारी ले अरे सब कर कारज सवारी ले सब कर कारज सवारी ले जानत जहान बाटे सब कर कारज सवारी ले जानत जहान बाटे बाबा तबीश्वकर्मा महिमा महान बाटे बाबा तबीश्वकर्मा अरे सब कर कारज सवारी ले चाहे वो साइकिल हो या फोर व्हीलर हो दुनिया का कोई भी काम हो बाबा विश्वकर्मा की मर्जी के बिना नहीं चल सकता क्या भैया सही बात है ना सही है। अरे सब कर कारज सवारी आई आई अरे सब कर कारज सवारी सब कर कारज सवारी जानत जहान सब कर कारज सवारी जानत जहान बाबा तबीश्वकर्मा के और बहुत रहा बाबा तबीश्वकर्मा के अजमेर रखे हो इनके कृति के अभियो इनके कृति के अभियो उड़त विमान बाटे इनकी कृपा से अभियो उड़त विमान बाटे बाबा तबीश्वकर्मा के महिमा महान बाटे बाबा तबीश्वकर्मा के
इनके कृपा से अंबर में, कि इनके कृपा से अंबर में, अरे उड़त विमान बाटे, बाबा का विश्वकर्मा के महिमा महान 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 बाटे, बाबा का विश्वकर्मा के, बाबा का विश्वकर्मा के, बाबा का विश्वकर्मा के, बाबा का विश्वकर्मा। क्या बात है, बोले जोरदार सच्चे तालियां। दरबार की जय। एक जोरदार तालियां होनी चाहिए ज्योति माही जी के लिए। बहुत बहुत शुक्रिया। हम लोग फिर इनको सुनेंगे।